सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती आज राष्ट्रीय एकता दिवस के रूप में मनावल जायत ई जयंती। छत्तीसगढ़ में पहिला चरण के चुनाव लेल 20 सीट पर 223 उम्मीदवार चुनाव मैदान में। मेरी माटी मेरा देश अभियान के समापन कार्यक्रम में आज भाग लेतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। राजस्थान विधानसभा चुनाव लेल अधिसूचना जारी। दिल्ली पटना के बीच चलावल जायत विशेष वंदे भारत रेल। बिहार में शिक्षक बहाली के लेके बीएड अभ्यर्थी के याचिका पर आज सुप्रीम कोर्ट करत सुनवाई। उत्तर प्रदेश के हरदोई में एगो कार पेड़ से टकरा गेल, जेकरा में 5 आदमी के हो गेल दर्दनाक मौत। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के भेटायल ईडी के नोटिस। मराठा आरक्षण होयल हिंसक, कैकन जगह होयल आगजनी। झारखंड बंगाल के 34 ठिकाना पर ईडी मारल छापा। इजराइल और हमास के बीच लड़ाई जारी। इजरायली सेना गाजा पट्टी में घुस के हमास लड़ाका के मार रहलन है। चीनी कंपनी ए होंग के EH 216 Airbus taxi उड़ावे के अनुमति भेटा गेल। सेंटअप परीक्षा से वंचित गया के छात्रा गया डीएम ऑफिस के सामने कैलन प्रदर्शन। बेकाबू ट्रक हरियो भीर बाइक सवार दंपति के रौंद देलक, हो गेल पति पत्नी के मौत। डोभी भीर कार दुर्घटनाग्रस्त होते लोग लूट लेलन कार में रखल दारू। डेंगू के लेके गया जी में कोरोना काल नियन हो रहल है मशीन से फॉगिंग। और अब कुछ खेल के समाचार। अफगानिस्तान 7 विकेट से श्रीलंका के हरा के अंक तालिका में 5वां नंबर पर पहुंच गया। आज पाकिस्तान के मुकाबला बांग्लादेश से होए। महिला एशियाई हॉकी में जापान थाईलैंड के 4-0 से, भारत चीन के 2-1 से हरौलक ता कोरिया और मलेशिया के बीच मैच 1-1 के ड्रा पर छूटल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।